सृष्टि के रचयिता के बेर बेर प्रणाम हो। सृष्टि के रचयिता के बेर बेर प्रणाम हो। बाबा विश्वकर्मा करेले जग के निर्माण हो। बाबा विश्वकर्मा करेले जग के निर्माण हो। माथ पे छानी छावस करस सबके निदान हो। बाबा विश्वकर्मा करेले जग के निर्माण हो। बाबा विश्वकर्मा करेले जग के निर्माण हो। Presented by Prithvi Entertainment। हर घर में इनकर निवास बाटे। इनकर करनी तो सब कर पास बाटे। हर घर में इनकर निवास बाटे। इनकर करनी तो सब कर पास बाटे। सोना के लंका कैले रहन रात भर में खाड़ हो। सोना के लंका कैले रहन रात भर में खाड़ हो। बाबा विश्वकर्मा करेले जग के निर्माण हो। बाबा विश्वकर्मा करेले जग के निर्माण हो। बाबा विश्वकर्मा करेले जग के निर्माण हो। Presented by Prithvi Entertainment। पीला बस्तर विराजत सिंहासन बाटे। अजर अमर उनकर आसन बाटे। पीला बस्तर विराजत सिंहासन बाटे। अजर अमर उनकर आसन बाटे। सूरज लबेला पे राखस बाबा कृपा ध्यान हो। निरंजन पुतुल पर राखस बाबा कृपा ध्यान हो। बाबा विश्वकर्मा करेले जग के निर्माण हो। बाबा विश्वकर्मा करेले जग के निर्माण हो।